ते मन बीच सड़क में बाहिर बइठे हे वो। का खा हे, का पिए हे? शहनाई 21 नंबर चालू कर। जसने खा हे, तसने उल दे हे वो। नइ पचोन सको त कार खात होहू कथों मैं हा। 21 नंबर मॉनिटर। एक झन हा तो स्वच्छ भारत लिखा हे, तेकरे खाल्हे म बाहिर बइठे रहिस हे। वो हेमंत वर्मा सचिव, हव, मैं कथों, कइसे हेमंत वर्मा, तुंहर घर शौचालय नइ हे गा? हावे वो, बरसात में छेना लकड़ी धर देथन कस। सुनो भाई, बांसुरी का देख लेना, बांसुरी। पीपर पेड़ में चढ़ के मंदन घसत हस रे। हम सब समझथन बेटा, ते काबर पीपर पेड़ में चढ़ के महिला घाट में मंजन घसत हस तेला। हम फोकट सियान नइ होत हन रे। तेकर ले तो हमर घर त अमरत झा सियान के मारे हमर मति खराब हो गे वो। काला बताबो? हो, त अमरत झा सुवाही हो हमर घर। तुंहर मारे त मैं अपन आदमी के नाम ला ले पारथों। आजकल वह गजनी बराबर हो गे हे। हो, भुलकड़ू, कई सामान ला मड़ाए रही तेला भुला जाथे। तरिया डहर जा सियान कबे त खेत डहर मसक देथे। एक दिन आलू पसरा म अइसने आलू छांटत रहंव। हमर घर सियान ताम्रध्वज ह मोर मुहूं ला के अइसने मुटुर मुटुर बोक बोक देखे। मैं कथों, कइसे करथस सियान? त का कहय, आपको कहीं देखा हूँ ऐसा लगता बहन जी, कहय ले, अइसे भुलकड़ी हो गे हे दाई। हो, एक झन ला केहेंव मैं, कस या, तेहा कड़वा चौथ उपास ला रथस, त का कहय, खबरदार, ते कोन होथस कड़वा चौथ के उपास के बारे में बोलने वाला के? मैं कथों, कइसे कथस या? हम पहिली रहत रहेन कड़वा चौथ के उपास ला। हो, हमर घर के हा, हम उपास रहना, दारू पी के आके हमला धमाधम मारे, त हम वो मदहा के नाम से कड़वा चौथ के उपास रबो या? हैं? हम नइ रहन। हमला सती होना पसंद हे, लेकिन वइसन मदहा पति पसंद नइ हे। त मैं कथंव, तेहा रत्नावली बन जा वो, जइसे तुलसीदास ला ज्ञान सिखाइस रत्नावली हा, तइसने ते ज्ञान सिखा। त वो का कथे, वाह, हम रत्नावली अउ वो ह बाहुबली, हमला आके धमाधम मारथे, त हम एक टप्पा नी बोल सकन, कटप्पा ह कि। त एक झन कथे, ते रथस या कड़वा चौथ के उपास ला, हम तो रथन या। पति परमेश्वर हे, कड़वा रहय, खोड़वा रहय, कहीं रहय, हम तो रथन। फेर ओकरो अपन नियम धियम ताय कड़वा चौथ के, बिगर चंदा देखे न खाना खा सकस, न पानी पी सकस। त ये साल चंदा ल देखेस या? देखेन वो, आन साल चन्नी म देखत रहेन, ए साल बद्दल बद्दल हे कहिके झेंझरी म देखे हन किहिस। एक दिन के बात हे, अइसने हमर घर म नाती टूरा, ओकर बर लड़की देखे ल गेन, लड़की देखे ल गेन, त पूरा तय हो गे, लड़की लड़का पसंद आ गे, लड़का लड़की पसंद आ गे, सब सियान मन के पसंद आ गे। ये दे बांसुरी बजाय ल धरे सतीश सिन्हा, ओकरे बात ए ह। सुने, त सियान मन कथे, आजकल लड़की लड़का पसंद के बात हे जी, एक काम करो, चलो हमन बियारा डार घूमे ल जाथन, लड़की लड़का ला गोठियान दे किहिस। त ये बांसुरी वाले सतीश सिन्हा, एक नंबर चालू है बांसुरी। सतीश सिन्हा हा आधा घंटा हो गे, लड़की लड़का बइठे, एको झन नी गोठियाय। आखिरी में सतीश सिन्हा बांसुरी बजाही ते कथे, बहन जी, आप लोग कितने भाई बहन है कथे। त वो लड़की कथे, एक भाई एक बहिनी हन, ते आगेस त तीन भाई बहिनी हो गेन किहिस हे। तहन कैंसिल हो गे। ये टूरा के शादी तीन बेर कैंसिल हो गे हे। वो का बताही दोबला ह। पहिली बिहाव बर तो अइसने नहीं, बहू असन में तीसरा भांवा ला घूमत रहय। हो, अचानक बहू के पेट पीरा उमड़ गे, 108 ला फोन करे, उई उई करत आइस अउ सुई सुई करत ले गे, जाते साथ डिलीवरी। 3 किलो के मंजन के गोला। बहु गुड़ाखू घसत रहिस होही, ओकर सेती कैंसिल होगे। दूसरा बिहाव बर टूरा कहि दिस, घोड़ी म बरात जाहूं, घोड़ी म बरात जाहूं। अब्बड़ घोड़ी पता लगा, नइ मिलिस। टूरा के मन मड़ाए बर कि गदही ल धर के लाने। ओ, परघौनी चलत रहय इसने। कथे हलवाइन टूरा हा गदही के पूछी में चुचुटिया फटाका ल बांध दिस, माचिस ला मार दिस, फटाका फटफट फटफट फूट गे, गदही झझक गे, टूरा भड़क गे। टूरा ल 3 दिन होगे गदही लेके दूसरा गांव चल दिस। 3 दिन उही डहर रहिगे गदही संग। अब गदही संग 3 दिन रही, तेकर संग कते लड़की शादी करही ले भला बता। तीसरइया बिहाव बर महाराज ह साखोचार ल पढ़त रहय। ओम गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमो नमः। ये टूरा भड़क गे, तोर साखोचार के श्लोक ह ठिकाना नइ पड़त हे कहिके महाराज बर भड़क गे। हो, महाराज घलो टेंशन वाले रहय। ओ कथे ले तिही पढ़, तोला आथे त। त दूल्हा डउका रहय ते हा साखोचार ल पढ़ दिस, अउ महाराज ह भांवर ल किंदर दिस। दू झन माईलोगन मन गोठियात रहय गा, कस या, तोला कहूं एक दिन बर मुख्यमंत्री बनाही, ते कइसे करबे, अइसे कहिके। त एक झन माईलोगन का कथे, मोला कहूं एक दिन बर मुख्यमंत्री बना दिही ना, जतेक मोबाइल हे तेला सकेल लेतेंव, अउ सकेल के सील लोढ़ा म कुचर देतेंव, वो कथे। त वो कथे, काबर तोला मोबाइल का करत हे, तोला गाड़ा? त का नइ करत हे वो, का नइ करत हे? ये मोबाइल के निकले कतका टूरी टूरा बिगड़त हे, नइ देखत हस? त वो सियान कथे, मोबाइल के निकले ला बड़ सुविधा हो गे हे वो, कतको दूर के सगा सोदर संग 2 मिनट में गोठिया ले, बतरा ले, सोर पता पूछ ले, अउ ते कइसे बताथस? त ते नइ जानस, हमर घर वो पढ़त हे टूरी, वो ह मोबाइल ला धर ले हे, धाय ऊपर, धाय नीचे, धाय ऊपर, धाय नीचे। मैं कथंव, कइसे टूरी, ते कइसे ऊपर नीचे होथस वो? त टावर नइ हे ना दादी कहत। ओकर टावर के मारे हमर घर भर के पावर खतम हो गे। मैं कहेंव, त कनवा खोरवा दमान भिड़ा के भौंरा नइ दे दुखही ला, काला ओला भौंराबे हो, वो तो वो मोबाइल में किंजरत हे। अभी कोरोना काय ले, आन लाइन में पढ़ो का, ए रोगही रोगहा मन दूसरा लाइन में पढ़त हे। मैं तो वहाँ तीन बेर रांड़ी हो गेंव। हाँ, काला बताबे, अपन फधियत ला मैं खुदे बचात हूँ। पहिली बिहाव बर हमर घर भैया कथे, बड़े जान किसान हे वो, ते बिहाव कर ले बहिनी, अइसे किहिस मोला, ते बिहाव करेंव। नहीं, ये हमरी से वो लड़ई में, लड़ई में जाए, का कथे ओला गा, मैं तो बहुत कम पढ़े लिखे हंव। ओ, लड़ई में जात रहा। हो, त शादी ल कर दिन नौकरी वाला हे कहिके, ते बिहाव होइस 8 दिन रहिस तहन वह लड़ई में चल दी। हो, उहाँ सुने बराबर गोला बारूद चलत हे कहिके, का करबे, हाथे में रांड़ी हो गे। हाँ, का बाँचही दाई वो कहिके चूरी कुचर डरे। दूसरा में का होइस, हमर इहाँ भैया कथे, ये दे हा, का कथे, बने किसान हे वो, अब एकर करा रंधइया गढ़इया नइ हे, ते बना लेते का बहिनी, किहिस, महूँ के सकला जाहूँ कहिके। ते उकर घर गे, अइसने असाढ़ के महीना, खेत खार ला घूमे ल गिस, झड़ी पानी फिल के आगे, दांत ओठ ला बइठार दिस, हमर घर सियान बना के रहते हे। का करहूँ, अपन अकल में रात की ओला पुराना दवाई करेंव, ओकर खटिया के खाल्हे में गोरसी ल सुलगा देंव दाई। हैं? आघू डॉक्टर हकीम तो कम रहय। ओ गोरसी कतेक बेर भभक गे, अब ये जुड़ा सितरा गे रिहिस सर्दी में, ऊंचे भुंजा के मर गे, हाथे में रांड़ी हो गे वो। तीसरइया बर मिही ह कम जजमान। एक झन ऑटो वाले भांटो ल बना डारे। बने ऑटो मोला देश दुनिया घुमाही कहिके, त वो मोला आके धमाधम अब्बड़ मारे। का जी के रहूं कहिके, पपीता पेड़ बखरी में रहय, तेमे जाके पेरा डोरी में फांसी रहूं कहिके। हो, लटलट ले फरे रहय पपीता पेड़ हा। त उहाँ गे फांसी अरवा, त मोर संग में वो पपीता पेड़ ह गिर गे। वो हमर सौत बेटा रहय ते मोला लान के बचाइस दाई, तीन बेर रांड़ी हो गे वो। हो, एक दिन के बात हे, एक जना मोला किहिस के तेहा अब्बड़ घूमथस फिरथस वो, ते हमला राजनीतिक बात बताए रहते अइसे कहिके। त एक झन डोकरी ला आय, आजकल के आदमी मन तुमन जानत हा ना, आय, जहाँ जब बड़े बड़े घर के बड़े केस हे, बड़े घर के बड़े केस, कतको झन बड़े बड़ जतके पढ़े लिखे, जतके पूंजी पसरा हे नहीं, जहाँ सियान मन ला देखथे ना बूढ़ा हो गे कहिके, तहन वो वृद्धाश्रम में लेके जमा कर देथे। एक दिन के बात हे, एक झन डोकरी ला बस में चढ़ा के वो वृद्धाश्रम में लेगत रहय। वो डोकरी बस में चढ़िस, अब्बड़ भीड़ रहय, अब्बड़ भीड़। कहूँ कहूँ मन कि सियान आदमी एला सीट दे देव गा कहिके, जवान जवान लइका मन सब बइठे रहय, कोई नी उतरिन। आखिरी में ड्राइवर ह कथे, "आ दादी, ये बानट में बइठ जा," अइसे कहिके वो डोकरी ल बानट में बइठारिन। दूसरा स्टेशन में गिन, त दू झन मैडम मन बइठिन जवान जवान, तीन झन लइका मन खड़ा हो गे। ओमन कथे, "आइए मैडम, आइए मैडम, बैठे मैडम," कहिके। ओ मैडम लाज के मारे नइ बइठिस। तब वो डोकरी कथे, "बइठ जा बेटी, 60-70 के साल के बाद तहूँ इही बानट में बइठबे वो," अइसे कहिके। बोलो राजा रामचंद्र की। मोला समय तो नइ रिहिस हे, अउ 5 मिनट के समय दिन, एकर ले मैं इकर मन के आभारी हों, अउ आप सबसे प्रणाम चाहत। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, त वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।